बेंजू के पढ़ाई बेंजू साहब हमनी के मनुष्य के जोनी में जन्म लेले बनी से तो भजन भी जरूरी बाटे। हमनी के लगे तो सब कुछ भर ले बाटे, लेकिन कबो कबो भगवान के भी नाम जपे के चाहिए। भा लगल कैसे ओले भा लगल कैसे, खासकर हम ब्याह जी के कहूँ हमरा के बोला बना लो, हमरा के बोला बना कुछ, लेकिन टीका टिकेला बात कोनी ओकर अच्छी तरह से जवाब दे हम, बढ़िया से दे हम। कहे के कैसे सबर करे कि तुलसी बाबा के पतिया लिखो ए बाबू सीखो कैसे कि तुलसी बाबा के पतिया ए बाबू सीखो खास करो रखकर का ए हो बाबू सीखल काजा, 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 ए हो बाबू सीखल। तुलसी बाबा के बतिया लिखो, तुलसी बाबा के बतिया लिखो, ए बाबू सीखल काजा, तुलसी बाबा के बतिया लिखो, ए बाबू सीखल काजा। तुलसी बाबा के बतिया लिखल, ए बाबू सीखल कर वहाँ के लाज लगता का व्यास जी के मुंह तोप तनी मुंह घर ले नहीं तनी तोप लेनी है। मऊ अच्छा ये बढ़िया लगत टे घू फेंकी मऊ खाने तो बता। अरे कहे का कैसे कैसे कि लक्ष्मण जैसन देवर बाना, अरे भाभी लगवाने वर बाना। ए महाराज उ एगो कैसन देवर रहले, उ एगो कैसन देवर रहले जे अपना भाभी के आज ले चेहरे न देखले रहले। एगो आजकल के देवरे भइल बालो, बाप रे बाप, एगो आजकल के देवरे भइल बालो, अंगुरी धर धर कपार पर ले चढ़ जाए, अंगुरी धर धर कपार पर ले चढ़ जाए। कहे का कैसे कि लक्ष्मण जैसन देवर बाना, अरे भाभी लगवाने वर बाना। अरे कहे लड़का कि भाई भाई कह के दिनवा बीतो, भाई भाई कह के दिनवा बीतो, ए बाबू सीखल काजा,
अभी आई तनी हमने के 5 मिनट कथा प्रसंग पर ध्यान देवे के बटे काहे कि हमने के जन जलसा में आइले बनी सन ओ जलसा के भी कुछ कहे के पर हालांकि 10 दिन से लगातार भाई आवाजों के प्रॉब्लम हो सकत बटे हारमोनिया के ना सभी आदमी के कहे के बा कैसे बड़ी सुंदर भाव लगल कैसे कि सुनावता ने जी का सुनावत हे गो सुंदर कहानी भैया हो बोलो बे सुनावता ने जी हे गो सुंदर कहानी सुनावता ने जी हे गो सुंदर कहानी हमनी के कहानी वो कहे के बा दुर्गा माई के लगे आखिर महिषासुर के मूर्ति काहे रहेला यह जाने के बाटे आ दुर्गा जी हमनी के उत्पत्ति काहे ले हली कहे के बा कैसे बात तो समय के ह दोनों के लड़का दूगो रहले एक रंभ और करंभ दोनों भाई अपने में से विचार करते रहेलो सोचत रहेलो कि हमने के राक्षस के जोनी में जन्म ले ले बनी सन लेकिन हमने के जीवन के तारन तारा होई तक के होई कैसे होई हमने के लइका फइका बढ़ले नहीं खे तो हमने के जीवन के तारन तारा होई के तलक भइल का हर बीरा बजावत नारद बाबा या बीरा बजावत नारद बाबा या बीरा बजावत नारद बाबा या पहिले बीरा बजावत नारद बाबा या पहिले हरि गुण गावत नारद बाबा या पहिले डॉक्टर साहब जी हम पहले ही कहनी कि तनी आवाज के दिक्कत हो जाई ए पर ज्यादा ध्यान देला के जरूरत नहीं है दोनों भाई अब गइल बालो कहवा कहवा नारद जी कहनी नचनिया कहवा हो नारद जी कहनी कैसे आपके दोनों भाई के बात समझौनी दोनों भाई आके चल दोनों भाई के आके समझौनी चल दोनों भाई चलल बालो तपस्या करे कुछ ना दोनों भाई चलल बालो तपस्या करे बड़का भैया एगो बट वृक्ष तर जाके पंच नदी के पंच अग्नि के वही जे होन कुंड बना के अल्लाह गोल अग्निदेव के माला जपया वो जी होन दे दूसर का भैया ओकरो से हेड निकल गई उ गइल कहां जहां 5 गो नदी के एके में धार मिलेला ओइ जा ओकरा अंदर जाके अपने सांस रोक के अल्लाह गल वही में तपस्या करे लागल तपेश्वर करे तपस्या करे तपस्या लागल वही में तपस्या करे इंद्र देव समझले कि अब तो हमार सिंहासन छिना जाई उ लइका खातिर तपस्या करते रहे इनकरा मन में दूसरे हो गल कि हमार कहीं सिंहासन छिना जाई इंद्र देवता कहले का कि करे खातिर चलल लोग तपस्या कमे में चल दे के बाद कैसे कि करे खातिर चलल लोग तपस्या सब समस्या काटी करे खातिर चलल लोग तपस्या सब समस्या काटी रंभ के मालूम नहीं थे कि इंद्र हमरा भाई के जान मार देले बटे नारद बाबा आके रंभ के बतौले बड़े रंभ के आके बतौले बड़े डॉक्टर साहेब जी आजकल के गीत गाने में हमने के फेर में पड़ जतनी से काहे आजकल के गीत गाने में हमने फेर पड़ जतनी से जब ले नौका चलता नौका भइलो बाह बाह करत
नौका भइलो बहबा करता हाँ पुरनका कहत है हाँ चले के चलो के ई कुछ ना गई हाँ, लगले अतने ले बाटे लगले जानकार बने हाँ लगल मुरारी बापू के सार बने। लोग कहे लगे लोग अगर हमने के नौका गई सो हां तो पुरनका काका चाचा गरिया लोग कहिलो जे ई कुछ ना गई ना। आज हमने के कथा प्रसंग गावे लगन सो हाँ, तो तो वो नौका भइलो कहे चले के चलो के। मैं लौड़ा छोरा बेयासे हो जाता है। चलो हो ई कुछ ना गइलो ऐसे हमने के फेर में पड़ जातन से भइल का हां सब लोग जाए लगो लेकिन अब जैसा नहीं आदेश आई वैसे कैसे हम देखिए के कहानी है जैसा नहीं आदेश आई वैसे गीत ले गोले ले दारी हो ले ले दारी का होखे ले दारी हो हां काहे कि हमनी के माहौल चिन्हनी सा जहां जगह रहल होंगे गीत गोने गावे के चाहिए लेकिन आदेश आइलो ऐसे हम कढ़ोनी हम लेकिन हमनी के यही जगह रहे जब ऐसा ने बात बता तनी आई तनी खड़ा हो कथा जा बाद में होई हो जाई नो नौ के होखे नो एकदम सब के मने बटे कथा प्रसंग सुनत के बयाज कर लेकिन हमनी के मजबूरी में दोनों गावे के पड़ता काहे काहे कि दोनों के मिला के चले के बटे हां आ गइलू कमा के तनी आगे बढ़ जा तू घर ले गजब ही है आई एगो लाइदारी से सेवा रही वाह लाइदारी से सेवा रही